जोहार and good morning तोहनी मन सब झन के। तोहनी मन सब कोई कैसे ना, आशा करूँ तोहनी मन सब कोई बहुत अच्छा होई और तोहनी मन का दुआओं से हमने भी सब कोई बहुत अच्छा है। तोहनी मन के स्वागत है हमने मन का और एक नया ब्लॉग में। और आज के संडे कर ब्लॉग चलो थे और ये ब्लॉग अपलोड हुई आज का है के मंगलवार 2 दिन कर बाद में का कहना छुआ मोबाइल के ले लेवन और दुकान में रहो से टाइम में बहुत शोर शराबा होएला, वॉइस ओवर करे लगेला तो सही टाइमिंग नहीं पावत रहो। दुकान से आए जाऊँ तो छुआ मन के पढ़ाए के लगे, ओकर बाद में खाना पीना खाते सूतते 10 साढ़े 10 बजे, ओकर बाद में और editing voice over करे कर इच्छा नहीं होएला, से चलते डिले वाला अपलोड होते। तो हमनी कर यहाँ पोल्ट्री फार्म में आलो ढेर दिन से नहीं आ रहो, जे छुआ मन के आनाल हो रहे चेंगनी मन के से घरी दिखाए रहो। ओकर बाद में आए जाए के देखो तो स्पेस बड़का कर दे हैं एखन, काले कि छुआ मन तनी तनी बाढ़ो था वो छोटका जगह में रहे नहीं खोजत रहे मुक्ति का हाथ रहे से लगिन ऊपर लगिन स्पेस के बड़का कर मुझे कार्टून आगे तनिकुन ट्रायंगल शेप में रहे एखन के स्क्वायर शेप में करके बढ़ाए दे हैं। जाए के तनिकुन मन से खेल लो, खाना उना खात रहें। और यहाँ मुक्ति मन सुतन बेड और देसी मुर्गी भी रखा है। ओकर बाद में एलियाना ड्राइंग क्लास से आके खाना खाए लक और आज प्लानिंग बन रहे मूर्ति बटे घूरे जाए कर। एक्चुअली छुआ मने समर वेकेशन मिल रहे तो कहीं ओसन घुमाल तो नहीं हो रहे, खाली हमें जाए रही मधुबगान में जाए के हो 2-3 दिन रही। ओकर बाद में आए गेली, ओकर बाद में घरे रहते रहते स्कूल खुल गलक। तो कितना दिन से बाबू को पार्क जबू कहला, लेकिन पार्क जावाले नहीं होते, काले कि पानी आवते कादो हुई। छुआ मन के कहबोल भी नहीं बुझन कि कादो है पार्क में जा काल के खेलबा, तो अभी वो बहुत जोर जाए खोजल। तो आई संडे कर बिहाने दिना हमनी कर घरे ममता कर ननद कर छुआ मन आवे कला रहे, लेकिन अचानक से कैंसिल हो गया मन कर आवे कि मन कर मूड और ऑफ इसमें नहीं आए कला रहे, नहीं आवते हमनी जा हुआ। तो मैं कहल जा पिसू के कहबे हमने शाम का टाइम में मूर्ति घूमे जाब कह के। तो सांझ घेरे मैं सुई थो 4 बजे ले ममता खाते चला घूमे, तब अचानक से और सबके तैयार होए के मूर्ति बटे घूमे के लिए चल गई। तो मूर्ति एखन बहुत टूरिस्ट एरिया हो गलक, पूरा भीड़ भड़ाका रहेला, अच्छा लगेला। तो ई जे गली यहाँ से ढुको वो बटे स्पॉट है घूमे कर लगे, नादी मना है और दुकान उकान पूरा लग रहे। तो लेकिन ये रास्ता के नहीं बनाए ना कहीं, रास्ता एकदम ढोंगा पटाला है और रास्ता गाढ़ा। ये रास्ता में तो इतना जानी हल्का लेकिन जितना टूरिस्ट मन ये रास्ता होई के वो मेन जे स्पॉट है I love मूर्ति मन लिखला है, नदी है, मेन जे जगह घूमे कर यही रास्ता से है। और ये रास्ता पूरा खराब एकदम हिचकोते पेचकोते जाते। मोए बाबू एलियाना ममता संजीत और मुक्ति हम सबको जाए रहे और छुआ मन बहुत ज़्यादा एंजॉय कर लें, अच्छा लगलक एंजॉय कर लें। से हमने नहीं कहा कहना जे मन कर वाइफ मतलब हस्बैंड मने बाहर कमाए ना से मन कर लगिन फैमिली छुआ पुता ले के घूमे जाए सब समय आसान नहीं होएला, लेकिन अचानक से प्लानिंग बन जाएला होएला। लेकिन हस्बैंड रहे तब घूमबे नहीं रहे नहीं उसे नाला, लेकिन कभी कभी ममता मुक्ति मना है से प्लानिंग बन जाला और निकल जाइला। और छुआ मन बहुत ज़्यादा एंजॉय कर रहे हैं। यहाँ एक ठो हॉर्स रहे वाइट कलर का, हॉर्स राइडिंग मतलब पता नहीं राइडिंग तो नहीं करोत रहे, देख लो मैं हुआ छोड़ा मन चढ़ रहा है यार फोटो क्लिक, उतने में शायद 100 रुपीज़ प्राइस है और खाली फोटो क्लिक करबे और 50 रुपीज़ सेशन कोनो। तो हमें कोनो नहीं कर ली चढ़ा चढ़ी, छुआ मन तो चढ़बो नहीं करता है डरता है और मोके उतना कोनो शौक नहीं रहे, खाली तनी कुन वीडियो क्लिप ले लो काले कि मैं डरात रहो। एखन उठिन जाके फोटो खिंचाबो होले पैसा लेबाई से सोच के और फोटो वोटो कोनो क्लिक नहीं कर ली। अरे इतना बड़का बड़का गड्ढा नहीं रास्ता में, ये रास्ता के सच्चे में सही करे बहुत ज़रूरी है। का कहना income of source आवेला यहाँ से के ऐसे इग्नोर करो थे। ये एरिया में है का कहनो के टेंट बनल है, टेंट के संग वॉशरूम भी है पीछे बटे और पूरा प्रोटेक्टिव एरिया है, अच्छा पूरा बाउंड्री शाउंड्री करल है। पता नहीं बटे हमें जाबे नहीं घर ली, ई साइड में नहीं आली, आगे बटे तनिक गेली। ओकर बाद में वहाँ तो पूरा दुकान स्टॉल लगल है। तो फुचका खाली, आइसक्रीम खाली, ओकर बाद में बाबू मन पापड़ उपड़ खालाय, घरे ले झाल चना लेके आली। ओकर बाद में ममता कर एगो सांग रहे, उमन कर यहाँ से निकल के ओकर सांग हर घर गेली, वहाँ तनिक देरी बैठली, चाय उ पीली, ओकर बाद में घर वापस आली। तो यही लगे हमनी का संडे काट रहे। और हाँ, का कहे ना, ई जगह ने मतलब नेचुरल कहे ना, नॉर्थ बंगाल नेचुरल ब्यूटी है, बहुत ही सुंदर एकदम नदी गाछ। और एखन ई टाइम में पूरा पानी वेदर तो जुलाई आई जाए, लेकिन इतना ज़्यादा गरम भी नहीं लगेला। और एखन तक हमने मैक्सिमम गरम, हाँ गरम होएला, लेकिन पानी आ जाए नहीं तो वेदर फिर का कहे ना फ्लिप्ट हो जाएला, तो थे पता नहीं चलल ज़्यादा गरम के। और पानी आ जाए रात घरी से घरी पंखा चलाए रहबे, कंबल ढपाए के ला बढ़िया से नींद आवे, उतना तक कर वेदर रहे। लेकिन तक हमनी कंबल ढुकाए नखी, एखनो भी ओढ़ेला गरम है, पानी आ जाए रात घरी तो कंबल ओढ़ा के पंखा चलाए के नींद होएला। तो ये रहे। और हिने सोभे दुकान मना है, मोमोज चाउमीन जितना भी फास्ट फूड सब कुछ हिने मिल जाएला, से लगिन टूरिस्ट मन कर लगिन कोनो दिक्कत नहीं होला। और संडे के से चलते शायद ज़्यादा भीड़ रहे होई, हमें ऐसे एक्सपेक्ट नहीं कर रही भीड़ हुई कही के, तो उलल कर आदमी मन कहत रहे संडे का दिन में इतना भीड़ होएला, अदरवाइज इसने वॉकिंग डे में इतना भीड़ नहीं होएला। और संजीत कहत रहे ई लेली सूखा का टाइम में जनवरी फरवरी ले ली पिकनिक करे ना ई राइट साइड में नदी है, नदी साइड में करे नहीं देन, काले की बहुत गंदगी फैलाए ना, तो नदी में मैला करे नहीं देन से चलते। और आही आही तनिक नदी बटे भी जाब कह के तनिक नदी बटे भी उतर रहे। और बाबू मुरुख खेलो थे वहाँ जाके पानी में। और इठना I love मूर्ति का साइन लगल है, आजकल सब जगह ये चीज़ के लगन I love मूर्ति, I love जे भी टूरिस्ट एरिया मन होएला से से लली अच्छा लगे। लेकिन और हमनी के घरे भी रे आहे मूर्ति में कई बेर आहो, हियाँ विकास रेल होल भी हमनी के लाने ला कभी कभी। और यहाँ बाबू मन आइसक्रीम खाता है, मन तो देख खाए देखिए कि खाली खाए कर लगे नु। और फुचका भी अच्छे बन रहे, बुरा नहीं बन रहे, लेकिन खट्टा ज़्यादा हो रहा, मुझे इतना ज़्यादा खट्टा अच्छा नहीं लगेला, लेकिन सब कोई खा ले। और छुआ मन भी खा लाए। और तो यहाँ से झाल चना में ले रहो, 3 ठो पैक्ट कर रहो, लेकिन यहाँ का झाल चना अच्छा नहीं बन रहे। जहाँ फुचका खाली वहाँ से जे झाल चना बनाए रहे नि ममता ने, से वाला झाल चना अच्छा बन रहे। यहाँ का वाला सीठा और 2 ठो में कहलो कि तनिक चना दे तो खाबो, गई के चना दिलक से खा लो। इठिन कर से चना बनाए रहे, से वाला चना अच्छा बन रहे, तो हमें खाए दे रही। और सीठा ला के घर लगिन आइन रहो माँ कर लगिन, माँ ज़्यादा झाल नहीं भी खाएला, पेट खराब पन हो जाए, गैस हो जाए कह के। और इठना नदी में तनिकुन उतर रही और मोर पाँव निकादो में एकदम गड़काए जाए रहे, एकदम डीप हो जाए रहे तनिकुन, बड़ा मुश्किल से निकला लो। ओकर बाद में साफा करके आली। और यहाँ पिकनिक भी करत रहे, इतना बरसात में एखन ई टाइम में पानी आवत रहे, तनी तनी झिर झिर पानी आवत रहे, सेकरों में काला के जे पिकनिक मनात रहे वो साइड में जूम करके देखा लो तनिकुन उ बटे पिकनिक करत रहे ए एरिया ले। और इठना धुआं उआ उड़ो थे, मतलब चूल्हा से अलग खाना पकात रहे और गैसो रहता है इलेक्ट्रो होता है। और एलियना मन जेखन नदी में उतरली से गिर घर आओ खेनी खोजत हैं। यहाँ से मैंगो ले ली और ममता कर संग घरे जाए के रहे, वहाँ जाए के का कहे ना बैठली, चाह मन पीले और वापस चल अली। और यहाँ कर गोपो फेमस, गोपो खाली यही रहे। अच्छा लगला को लाइक शेयर कमेंट कर देबा, मोर चैनल में नया सब्सक्राइब कर देबा। Thank you, thanks for watching, tata.